आजकल के समाज में घर परिवार में ऐसा टाइम आ गया भैया कि भाई भाई में आज बनत नहीं। काहे नहीं के बनत एकर जवाब कमेंट बॉक्स में जरूर दिया लो और एकरा के समाधान करे के भी उपाय करी लो कि घर परिवार एक साथ रहे और भाई भाई बना रहे। एक ही खुनवा एक ही खुनवा बेकार काहे होला, भाई से लोगवा गदार काहे होला, भाई से लोगवा गदार काहे होला। एक ही खुनवा हो एक ही खुनवा बेकार काहे होला, भाई से लोगवा गदार काहे होला, भाई से लोगवा गदार काहे होला। छोट रहनी त हमके गोदी में खेलवला, थोड़े ही भोजनवा में खइल खियवला। छोट रहनी त हमके गोदी में खेलवला, थोड़े ही भोजनवा में खइल खियवला। आजो बतिया पर हो आजो बतिया पर विचार नहीं होला, भाई से लोगवा गदार काहे होला, भाई से लोगवा गदार काहे होला। कहाँ गोइल भाईचारा, थोड़े ही भोजन में खात रहनी जा, तुम खात रह हमू खात रहनी, आज कहाँ गोइल प्यार दुलार। एगो भाई पूछा था बड़ भाई से, एके जवाब देवे के पड़ी भैया। और आगे कहता कि माई जदी रहीती, लाइन सुंदर लगी तो भैया आशीर्वाद देम जरूर और एक खूब शेयर करम। 2 लाइन लिखले बानी, आगे की लाइन बा कि माई जदी रहीती त भूखे नहीं सोईती, खाले सुगनवा कुछौ पूछ के खियती। माई जदी रहीती तो भूखे नहीं सोईती, खाले सुगनवा कुछौ पूछ के खियती। आवते में हरी से हो आवते में हरी से प्यार काहे होला, भाई से लोगवा गदार काहे होला, भाई से लोगवा गदार काहे होला। एक ही खुनवा हो एक ही खुनवा बेकार काहे होला, भाई से लोगवा गदार काहे होला, भाई से लोगवा गदार काहे होला।